सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। संगवारी हो, आज हरे हरेली, तो सब्बो झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो चलो मैं आप मन ला जो है गेड़ी चढ़ के दिखात हूँ। देख सकत हो कितना ज़्यादा लंबा है यह। मैं हा 5 फीट 8 इंच के हूँ और मोर कमर से भी ऊपर है यह, लगभग 3 फीट के है यह, 3 फीट प्लस। ठीक है, चलो। तो सबसे पहले संगवारी हो लेफ्ट पैर ला रखे हूँ, फिर राइट पैर ला रखे हूँ, बैलेंस बना के ऊपर चढ़ गए हूँ। यही सबसे मुश्किल टास्क होथे, काबर कि एकदम हड़बड़ाए टाइप के लग जथे और थोड़ा सा भी गलती होथे सामने गिर जथे आदमी मन। तो देख सकते हो मैं चलना शुरू कर चुका हूँ। बाजू में देखो संगवारी हो, चार ठेला है एक ठो, और ओकर से भी ऊपर हो चुके है मोर हाइट हा। चलो, तो मैं हा रोड में चलना शुरू कर चुके हूँ। जो मन भी आजू बाजू से गुजरत हे, सब झन मोला देखत हे। काबर के संगवारी हो, आज के डेट में कोई भी गेड़ी नहीं चलाए। कोई भी लइका पिचका मन ला भी मैं पूछत रहा हूँ, तो वो मन ला भी चलाबे का अइसे कहा, तो नहीं चलावन अइसे कहा है। काबर कि अब मैं हा संगवारी हो एला चलात हूँ, काबर कि बचपन में मैं हा पहले छोटे वाला करे हूँ, फिर थोड़ा बड़े, फिर थोड़ा बड़े, ऐसे करत करत ये बड़े होथे। और ये उतरे के स्टाइल कुछ इस तरीके से रहथे। देखो ये है। ओकर बाद संगवारी हो, मैं आ चुके हूँ दद्दू जो हेबे मोर मित्र, ओकर ठेला के पास, मतलब चौराहा में, ठीक है। वहाँ से फिर मैं चढ़ चुके हूँ, काबर कि कंटिन्यू नहीं चढ़े जा सके, काबर कि पैर दुखे लग जथे, जो कमचिल रहथे ना वहाँ पे ओकर कॉर्नर में। तो ये देख सकते हो आनंदी ठेला, बहुत पुराना ठेला हरे संगवारी हो, है ना। एकर मन के चले आथे, बहुत जबरदस्त बड़ा वगैरह बनाथे। चलो अब हमर दुकान के तरफ चलथन। सब झन मोला देखत रहिस, वाह यार मस्त गेड़ी कहाथे। मैं कई झन ला ऑफर भी करत रहूँ चलाहू का करके, लेकिन हर कोई नहीं चलाना चाहे, हाइट ला देख के डर्रा जथे। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन दुकान के पास, सुभाष चौक के पास। ये देख सकते हो, ये सुभाष चंद्र बोस की मूर्ति बस स्टैंड के पास में ही हेबे, वॉकिंग डिस्टेंस में। हाँ, नीचे में भुट्टा बेचत हे, तेला मैं कहात हूँ हैप्पी हरेली, हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो कहात हूँ। और अभी मोला बोलना है, ये देखो जय टेलर के पास आ चुके हूँ, ये भैया ला कहात हूँ हरेली की गाड़ा गाड़ा बधाई करके। जेकर पास भी जाता हूँ मैं बस यही बोलता हूँ। तो चलो संगवारी हो, अब मैं आप मन ला अपन दुकान ला दिखाता हूँ। ये देख सकते हो, यहाँ जय टेलर्स के जस्ट सामने सुभाष चौक के पास में ही हमर दुकान हे। सामने में पेड़ हे, तेकर कारण थोड़ा सा ढक जथे। ये देख सकते हो, ये वाले पेड़ है ना, और ये सीजी के पारस, सीजी के पारस में सीजी के जो है ढक चुके हैं, पारस बस दिखत हे, और तिरपाल के कारण अभी वो भी ढक चुके हैं। तिरपाल अभी टेम्पररी हरे, कुछ दिन बाद वो हट जाही। तो संगवारी हो, यहाँ पे आप मन आ सकते हो, पीरियड प्रॉब्लम के लिए जूस, हेयर फॉल के लिए जूस, पाइल्स के लिए दवाई, पथरी के लिए दवाई, मोटापा घटाए के दवाई, ठीक है, और चेहरा में दाग धब्बा, झाई, पिगमेंटेशन, डार्क सर्कल के लिए दवाई यहाँ पे आप मन ला मिल जाही, ठीक है। ऑल इंडिया होम डिलीवरी है, फ्री डिलीवरी भी है, कैश ऑन डिलीवरी भी है। अगर आप मन ला चाहिए तो नीचे दिए हुए नंबर में कांटेक्ट कर सकत हो, ठीक है। चलो अब आगे चला जाए। तो संगवारी हो, अपन दुकान ला दिखाए के बाद चलो अब मैं आप मन ला आगे दिखात हूँ। आगे मैं और चले के शुरू कर चुके हूँ। ये मार्केट हरे संगवारी हो, यहाँ पे बाजार वगैरह लगथे, ठीक है। शाम को 3-4 बजे के बाद बाजार लगना शुरू हो जाथे और बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे। तो एकर सेती मैं यही जगह जो है चलात हूँ, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी मन देखे, ज़्यादा से ज़्यादा आदमी मन ला मैं अपन मैसेज पहुँचा सकूँ, अपन जो है संस्कृति के बारे में, छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में बता सकूँ कि देखो ऐसे भी गेड़ी चलाए जाथे। ओकर बाद थोड़ा हाइट वाले जगह में आके मैं हा थोड़ा रेस्ट ले लेव। ओकर थोड़ा देर रेस्ट लेके पैर ला जब आराम मिलिस हे तो फिर से मैं हा चढ़ना शुरू करे हूँ। सामने में कोई कोई मन हा गुजरत रहिस हे तो मैं ओकर वेट करे हूँ, नहीं तो अगर थोड़ा सा भी गलती होही तो ओकर ऊपर भी गिर सकत हूँ। तेकर सेती खाली होइस हे तब फिर आगे बढ़त हूँ। अब चलो संगवारी हो, आप मन ला मैं ले चलत हूँ जे तरफ बाजार लगथे हमर दुकान के जस्ट बाजू में। देख सकत हो, ए तरफ पूरा सब्जी लगे हुए हे और आदमी मन आवत हे, मोला देखत जावत हे, गेड़ी ल देखत जावत हे। संगवारी हो, एक ठो गाना है, नंदा जाही का रे, नंदा जाही का। तो संगवारी हो, आजकल गेड़ी के जो हाल है कुछ ऐसे ही हो गए, नंदावत जावत हे। मैं खुद जो है 2-3 साल हो गए, 3 साल तो नहीं बोलो, 2 साल हो गए कि मैं ना कोई ला गेड़ी चलात देख भी नहीं करूँ, बस मैं चलात हूँ और लइका पिचका ल भी नहीं देखूँ। हमार मन के जब बचपना रहा है तो हमन हर लइका गेड़ी चलाए, लेकिन आज के डेट में आदमी मन मोबाइलेच के पीछे, मोबाइलेच में खो गए हैं। जो है जनरेशन जो है भुलावत जावत है ये सब चीज़ ला। तो बाजार से गेड़ी चलावत चलावत फिर से मैं वापस आ चुके हूँ अपन दुकान के पास, अपन दुकान के जस्ट सामने सुभाष चौक के पास ही। जय टेलर वाले भैया के पास, वो कुछ कुछ बोलत रहिस हे, "चलाबो का, चलाबे का?" ऐसे करके एक दूसरे मन ला। तो मैं फिर से ऑफर करे हूँ कि चलाहू का जी, ऐसे करके सत्यम मोबाइल वाले भैया ला। काबर कि मैं, मतलब मैं का करूँ, चलात तो हूँ, लेकिन एट the same time दूसरा मन ला ऑफर करत रहूँ कि लो भैया जी चलाओ। तो ये देख सकते हो, एक झन भैया, ये राहुल मोबाइल वाले हरे, एला मैं ऑफर करत हूँ चलाबे का करके कहीं के, तो डर्रावत हे। तो ये मन आपस में चर्चा करत हे, "चल ते चलाबे का, चल मैं चलाहूँ", ऐसे वैसे करके। तो संगवारी हो, एक झन अम्बे दाल दुकान वाले भैया चढ़हूँ कहात हे। आना चढ़ना भी। क्या हो गया? ये रे, जिंदगी में पहली बार चलात भाई। देख भाई अब। वाह, ये देख, ये देख, ये देख। पहली बार चढ़े हो गा संगवारी हो, पहली बार में चला रहिस। वाह, हो गए जी। तो संगवारी हो, जय माता दी वाले भैया, जय माता दी इलेक्ट्रॉनिक वाले आ गए। जय माता दी बोल के चश्मा ल दे, चश्मा ल दे, नित गिर जी, चश्मा ल दे, चश्मा ल दे, पहिन ले या तो दे। ए, रख, ए, ओढ़ा रख। चढ़ात रहो बे, मोहर। ओहो! तो संगवारी हो, जय माता दी वाले भैया। तो बोलो, जय माता दी का। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। हाँ? उतरोगे कैसे? हाँ, ये देख, ये है मेन चीज। चलो भाई, जय टेलर वाले भैया, चलो, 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 आराम से, आराम से। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया। संगवारी हो, एला बोले जाथे 55 में बचपन। 55 में बचपन, 55 में बचपन संगवारी हो, एला कहथे, देखो। या। मेन चीज ये हरे कि उतरही कैसे, वो चीज सबसे मेन हरे। हाँ? मानना पड़ी। जबरदस्त। ये देखो, एती आ जी, एती आ जी, एती आ जी, एती आ, एती आ, एती आ, एती आ तोर दुकान करा। संगवारी हो, ये जो भी दुकान दिखावत हे ना, मोर दुकान के आसपास ही हरे, ठीक है? वो दुकान ला खोजत खोजत रहते आदमी, मिले नहीं करते। ये दे, ये वाला भैया भी पूछ लो तुम्हारी दुकान। ये दे, मारुति मोबाइल देख ले रहा है, दे। ये वीडियो में जो भी दुकान दिखाथे ना, सब मोर दुकान के आसपास ही हरे। हो गए? हो गए? कैसे लगिस चलाए त? मजा आइस कि नहीं? ओके, ठीक। संगवारी हो, सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो। और रेंगत रेंगत संगवारी हो, मैं आ चुके हूँ आज नटराज मोबाइल में। और यार, इतने झन लइका मन मोला देखत हे, देखे तो आगे, बोलो, सीजी के पारस। सीजी के पारस। कैसे भैया? अरे, हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अब घूमने जाएंगे अब। आपका welcome, स्वागत है। बधाइयाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान। आज हमारे पारस भैया आए हैं हमारे शॉप पर विजिट करने और गेड़ी का आनंद ले रहे हैं। संगवारी हो, एक झन अउ भैया मिले। का नाम है भैया आप मन के? बलराम निषाद। बलराम निषाद। चलो भैया चलाओ, होलीपारा वाले। चलो भाई चलाओ। ओ, देख, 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 देख। ओ भाई, देख भाई, आराम से यार। भाई, ऐसे मत कर यार, अंतिम। 4 साल बाद अभी पकड़े हों कहाथे। ओ भाई साहब। ये दे, कट्टी वाले भैया भी चढ़त हे संगवारी हो। पहली पर्दा में चढ़त हे, तो पर्दा से चढ़हूँ कहाथे। लेन लेन चलाते हैं। भैया। ये देखो संगवारी, आराम से, आराम से, आराम से। वो क्या है, लेंटर के लिए गया साले। हाँ। माटी वाटी चल रही है, ठीक है। नहीं, लेंटर में भी ठीक है, नहीं फिसले। नहीं, लेंटर में। अच्छा, ये खुरदुरा है ना, सरकारी वाला। ये बोला छोटा है, हाँ। बहुत बड़े हैं। हाँ। ये फिसल सकते हैं। हटो, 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 दूर, दूर रहा भाई, दूर, दूर रहा। ले ना आते, आ, मैं बनात हूँ। कूद जाओ, सीधा कूद जाओ, कूद जाओ हाथ से। चले, हट जाओ। हाँ, बने जगह में। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतने दूर तक। हरेली के वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस हो तो लाइक कर दू, शेयर कर दू, और वैसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है तो सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हरे हरेली तिहार और देख सकत हो देवी जी हा नारियल छीलत हे। ए तरफ वंदना आ चुके हे। ए देखो हमर गेड़ी, बड़े वाला, लंबा वाला, ठीक है।